أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم نحمده ونصلي على رسوله الكريم أما بعد فقد قال الله تبارك وتعالى في القرآن المجيد والفرقان الحميد إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما अल्लाह जे ज़ात जॾहिं मुंहिंजे हबीब खे हिन दुनिया जे तख़्ते ते मोकिलियूं त ताइफ़ जूं दायूं सभई मिली अमा हलीमा वटि आयूं। अमा अॼु मके पाक में तुजारनि खे पुट ॼावा आहिनि, असां बि अॼु ओॾे वञूं थियूं। तूं बि हली त तोखे दावत आहे कि मां बि तव्हां सां हलां थी। पर हुननि जूं सवारियूं तमामु तेज़ हुयूं। उहे अॻई मके पाक में पहुची अमीरनि जा ॿार खणी वयूं। बाक़ी हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा अहमद मुजतबा मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़ो ॿार रहियो। त अमा मके पाक में अमा हलीमा पहुती। माइन चयुसि त अमा हलीमा असां अमीरनि जा ॿार खणी वयूंसीं, बाक़ी हिकिड़ो ॿार बचो आहे जो छोरो छिनो ॿार आहे, जो पीउ हिन दुनिया मां लाॾाणो करे वियो आहे, पर उन जो नालो मुहम्मद आहे। जॾहिं उन मुहम्मद जो नालो ॿुधई त हिन खे दिलि में एतिरी ख़ुशी थी जो वाट सां आई पई त वणनि टिणनि पखी पुखड़नि मां आवाज़ पिया आया त जो महबूब दुनिया जे तख़्ते ते आयो आहे, जंहिंजो अल्लाह जे ज़ात पाण उन ते दुरूद पढ़ंदो आहे। ऐं पंहिंजे ॿारनि खे बि चयो अथई त उन महबूब ते दुरूद मोकिलियूं। ऐं उन जो प्यारो हबीब आहे, अॼु उन दुनिया जे तख़्ते ते अॼु उहो आयो आहे। ऐं सभिनी वणनि टिणनि मां इहे वायूं पयूं ॿुधाईंदी ऐं मके पाक में मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ॻाल्हि पिया कनि। हिक ॿिए खे पखी पुखड़ मुबारक पिया ॾियनि। वणनि टिणनि मां आवाज़ पियो अचे, जंहिंजी अमा हलीमा खे इहा वाट सां ॿुधंदे पिया आहीं। जॾहिं हिते उहो नालो ॿुधाई मके पाक में त उहो हिकिड़ो ॿार मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बाक़ी रहियो आहे, जो ग़रीब घराणो आहे। इन जे करे हुननि दाइन कोन खयूं। अमा हलीमा ॿुधो त हीउ जहान बि मुंहिंजो भलो थींदो, अॻिते जहान बि मुंहिंजो भलो थींदो। जंहिं टाइम में अमा हलीमा हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दरवाज़े ते पहुती ऐं दां कयईं त मुहम्मद मिलायो। हज़रत अब्दुल मुतलब जॾहिं महबूब मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे खणी आयो, अमा हलीमा जॾहिं हुनजो चहिरो पाक ॾिठो त ॾिठईं त रोशनीअ सां भरपूर आहे, हुस्न में एतिरो त जमील आहे जो चंड बि हुनजे अॻियां शर्माए। अमा हलीमा यकदमि महबूब मुस्तफ़ा खे झोलीअ में वरितो ऐं उन खे पंहिंजो सुकल दोस्त सॼो छॾे खॿे दोस्त ते आणण जी कोशिशि कयईं। महबूब मुस्तफ़ा जे लबनि मां आवाज़ आयो त अमा इहो मुंहिंजे जुड़वे भाउ जो आहे, जेको मूंसां थञ प्याक शरीक आहे, मुंहिंजो हुन पासे ॾे आणे। अमा हलीमा जे वात मुबारक मां इहो नितो त भाउ त मुंहिंजो सुकल आहे। चई अमा मूं मुहम्मद जा लब ईंदा इंशा अल्लाह, मूं में दा खीर हलियो ईंदो, पर पहिरें वुज़ू कर
इन खां पोइ बरकातूं नफ़ल शुक्राना अदा कर। पोइ मूं महबूब खे इन दोष ते आणे। जॾहिं महबूब मुस्तफ़ा ने दोष ते आयो त 32 नारनि मां खीरु हलियो आयो। छो जो इहो मुंहिंजे हबीब जे लाइ क़ाबू रखियलु हुयो। इन करे उहा अमानत तौरु महबूब जे लाइ पियल हुई। इहा कंहिंखे बि ख़बर न आहे त उन दोष मुबारक में छा पियल हो, जेको महबूब जे लब मुबारक पहुचण सां 32 नारनि मां खीरु हलियो आयो। अमा हलीमा महबूब साईं खे खणी जॾहिं पंहिंजे सुवारीअ ते वेठी ऐं रवानी थी त जेके अॻु में उहो मायूं पंहिंजे सुवारियुनि ते वयूं हुयूं उन जूं एतिरियूं तेज़ सुवारियूं हुयूं, पर अमा हलीमा जी उहा सुवारी डुबरी हुई। पर महबूब जे वेहण सां उनखे एतिरी तरब करीम ताक़त ॾिनी जो उन्हनि दायनि खां क्रास पई करे। उहे मायूं चवनिसि पियूं त मां साजुरत सां सभिनी खां पोइते पे आई आहियां। अॼु तुंहिंजी सुवारीअ खे छा थियो आहे? चई तव्हां नथो सम्झो, तव्हां नथियूं सम्झो त अॼु मुंहिंजे सुवारीअ ते उहो जवान चढ़ियल आहे जेको ॿिन्ही जहाननि जो सरदार आहे। इन जवान जे सदके हीअ सुवारी तव्हां खां अॻु में पई हले। ऐं उन्हनि मायुनि चयसि त मां तोखे इन घराणे मां छा मिलंदो? हिकु शाइर हुते अर्ज़ु कयो त तॾहिं न ईंदी तॾहिं हली मां ग़रीब घर खे छॾे हली मां। चइन कान मुड़ंदी कॾहिं हली मां ॻाल्हि इन तां लहंदसि कोन। मायूं मूंसां मथो न मारियो होत छॾे ऐं हलंदसि कोन। लाल मिलियो वा लाल मुहम्मद कान बिना ॿियो खणंदसि कोन। जोई मिलियो वा सोई मुहम्मद राति रिझाई में रोई मुहम्मद। दाग छॾींदुमि धोई मुहम्मद सूर हाणी मां सहंदसि कोन। मायूं मूंसां मथो न मारियो होत छॾे ऐं हलंदसि कोन। लाल मिलियो आहे लाल मुहम्मद कान बिना ॿियो खणंदसि कोन। ख़्वाबुनि सां पई राति ढली मां जग सॼे जी वाग झली मां। हर को चवे पियो अमर हली मां ॿियो पुनल अहिड़ो पसंदसि कोन। मायूं मूंसां मथो न मारियो होत छॾे ऐं हलंदसि कोन। लाल मिलियो आहे लाल मुहम्मद कान बिना ॿियो खणंदसि कोन। ख़्वाबुनि सां पई राति ढली मां जग सॼे जी वाग झली मां। हर को चवे पियो अमर हली मां ॿियो पुनल अहिड़ो पसंदसि कोन। मायूं मूंसां मथो न मारियो होत छॾे ऐं हलंदसि कोन। लाल मिलियो वा लाल मुहम्मद कान मुना ॿियो खणंदसि कोन। मालिक अहिड़ो मीरो ॾिनो आहे सुकल बबड़े खीरु ॾिनो आहे। परवर अहिड़ो पीरो ॾिनो आहे ॾुख हाणे मां ॾिसंदसि कोन। मायूं मूंसां मथो न मारियो होत छॾे ऐं हलंदसि कोन। लाल मिलियो आहे लाल मुहम्मद लाल मिलियो आहे लाल मुहम्मद सूर हाणे मां सहंदसि कोन। मलूक मूं वटि मदनी ईंदो मान मथां मुंहिंजो थींदो। ॾाज ॾहूणा ॾातर ॾींदो पोइते अबासी पवंदसि कोन। मायूं मूंसां मथो न मारियो होत छॾे ऐं हलंदसि कोन। लाल मिलियो आहे लाल मुहम्मद खान बिना ॿियो खणंदसि कोन। पर मुंहिंजो महबूब जॾहिं महिराज अला जे ज़ात जिब्रेल खे मोकिलियो त हे जिब्रेल वञ अॼु बुराक आहे। बुराक बिस्त मां वठी मुंहिंजे महबूब खे अॼु वठी यार अज़ीम ते। जिब्रेल जॾहिं पहुतो त जिब्रेल खे अलाह जे ज़ात चयो त हे जिब्रेल
मुंहिंजे महबूब खे हथ विझी या ईअं न जाॻाइजाए, छो त मुंहिंजे महबूब जे निंड में खलल पैदा थींदो। तंहिंजे करे तुंहिंजो मुंहुं मुबारक मूं काफ़ूर जो ठाहियो आहे, तंहिंजे करे तुंहिंजो मुंहुं मुबारक तमामु थधो आहे। तूं मुंहिंजे महबूब जे पेरनि सां घुमाइजाए त मुंहिंजो महबूब पाण ई जाॻी पवंदो। जॾहिं जिब्राइल आयो, छा जिब्राइल जी हस्ती आहे, पर हेॾो मुंहिंजे महबूब जो छा शान आहे जो महबूब निंड में आरामी आहे। जिब्राइल पहुतो महबूब मुस्तफ़ा जे पेरनि मुबारकनि सां मुंहुं मुबारक गॾायईं त महबूब उथी पिया। महबूब ॾिठो त जिब्राइल बीठो आहे। ए जिब्राइल कीअं आयो आहीं? ए मुंहिंजा हबीब, मूंखे अल्लाह जे ज़ात मोकिलियो आहे त अॼु तव्हां महराज ते अचो, इन जे करे मां बुराक आंदो आहे ऐं तव्हां तयारु थियो। अॼु महबूब तव्हांजे अल्लाह इहा दावत मोकिली आहे, हली अल्लाह जी दावत खाओ। महबूब मुस्तफ़ा जॾहिं बुराक वटि पहुतो त महबूब मुस्तफ़ा लांग वराइण जी कोशिशि कई त उते तमामु टप ऐं कुॾ ॾियणु लॻो। बुराक, छो बुराक तोखे छा थियो आहे जो चढ़ण जे बदिरां टप कुॾ थोरी? साईं इहा ॻाल्हि कान्हे, मां तुंहिंजे इन ॿुधण खां पोइ ख़ुशीअ में त आयो आहियां, पर मुंहिंजा महबूब क़यामत वारी जेका सुवारी हूंदी उन जो बि अॼु तव्हां मूंसां वाइदो कयो त उन जो बि मां तव्हां ते सुवारी कंदुसि। महबूब साईं उहा बुराक सां वाइदो कयो। महबूब साईं बुराक ते रवानो थियो। पहिरियों आसमान 500 वरिया जो पंधु, ॿियो आसमान 500 वरिया जो पंधु, ईअं 7 आसमान मुंहिंजे महबूब अबूर कया। सदरतुल मुंतहा वटि जॾहिं जिब्राइल पहुतो, जिब्राइल चयो, ए मुंहिंजा महबूब, मुंहिंजी हद हीअ ख़तमु थी आहे, इन खां मथे तिर बि हली मां न सघंदुसि। जे इन खां मथे तिर हलंदुसि त रब करीम जे हिन तजणे नूर जे हिसाब सां मुंहिंजा पर सड़ी वेंदा। मुंहिंजा महबूब इहो कमु तव्हांजो आहे, तव्हां मथे वञो, छो जो दावत अॼु तव्हांजी आहे। उन्हनि नूर जे रस्तनि खे उबूर करे जॾहिं अल्लाह जे ज़ात अर्श अज़ीम ते महबूब पहुतो त अल्लाह जे ज़ात महबूब खे चयो त अत्तहियातु लिल्लाह वस्सलवातु वतय्यबातु वस्सलामु अलैक अय्युहन नबिय्यु। ए नबी तो ते मुंहिंजो सलाम हुजे। महबूब मुस्तफ़ा सलाम जो अल्लाह जे ज़ात खे जवाबु ॾिनो। उन खां पोइ जुती लाहिण जो ख़्यालु कयईं। अल्लाह जे ज़ात चयसि, मुंहिंजा हबीब जुती न लाइ, छो जो इन खे जेका ज़मीन जी धज़ लॻल आहे, अॼु इहा धज़ मुंहिंजे अर्श अज़ीम खे लॻे त अञा बि अर्श अज़ीम खे मां शान वारो कयां। ऐं अल्लाह जो हबीब जॾहिं महबूब वटि अल्लाह जो महबूब जॾहिं अल्लाह जे ज़ात वटि मथे रूबरू पहुतो, अल्लाह साईं चयसि, मुंहिंजा महबूब अञा वेझो आहे, तव्हां त एतिरे क़दुरु वेझो आहियो। पोइ बि चयईंसि, फ़कान का बि कौसैन ओ अदना, मुंहिंजा महबूब अञा बि वेझो आहे, छो जो हिन ॿिनि कमाननि खां महबूब वेझो हुजे। पोइ बि चयईंसि त अञा वेझो आहे। फ़कान का बि कौसैन ओ अदना, मुंहिंजा महबूब अञा बि वेझो आहे, माना नूर नूर में मिली वियो। अल्लाह जे ज़ात जॾहिं महबूब ते एतिरी करम नवाज़ी कई ऐं इन खां पोइ अल्लाह जे ज़ात खां मुंहिंजो हबीब मोकिलाए हलियो त चई त हीउ क़ुर करीम जो तोहफ़ो तूं खणी वञ। इन खां पोइ 50 वक़्त नमाज़ुनि जा ॾिनईंसि त हे तूं पंहिंजे उम्मत जे लाइ तोहफ़े तौरु खणी वञ। जॾहिं इहे खणी हज़रत मूसा अलैहिस्सलाम वटि पहुतो, मूसा अलैहिस्सलाम चयसि, मुंहिंजा हबीब
तोखे अल्लाह जे ज़ात जे तोहफ़े में छा ॾिनो आहे चए मूंखे हिकु क़ुर शरीफ़ ॾिनो अथई इन खां पोइ 50 वक़्त नमाज़ुनि जा ॾिना अथई ए मुंहिंजा हबीब तुंहिंजी उमत तमामु कमज़ोर आहे तुंहिंजी उमत इहे 50 वक़्त नमाज़ुनि जा पढ़ी न सघंदी तंहिंजे करे तूं अल्लाह जे ज़ात खां कुझु नमाज़ हटाए महबूब वरी अल्लाह जे ज़ात वटि वियो ईअं तव्हांजो 9 दफ़ा हज़रत मूसा अलैहिस्सलाम खां वठी वरी वापसि अर्शे अज़ीम ते महबूब असां हिन किनड़ी उम्मत जे लाइ वरी वापसि थी 5 वक़्त नमाज़ जा वरिता अल्लाह जे ज़ात चयसि मुंहिंजा हबीब हे तुंहिंजी उम्मत 5 वक़्त नमाज़ जा जॾहिं पढ़ंदी त मां उन्हनि खे सवाबु 50 वक़्त जो ॾींदुसि ऐं हीउ क़ुर करीम आहे वन नज़्ज़ल मिनल क़ुरान मा हुव शिफ़ाउ व रहमतुल लिल मोमिनीन हे क़ुर शरीफ़ मोमिननि जे लाइ शफ़ा आहे हे उन खे पढ़ंदा त मोमिननि जे लाइ ही शफ़ा आहे ऐं अल्लाह जे ज़ात जॾहिं इहे शयूं ॾिनी ऐं मूसा अलैहिस्सलाम वटि पहुतो त पोइ मूसा अलैहिस्सलाम चयसि त मुंहिंजा हबीब असांखे रुॻो मुख़्तलिफ़ वक़्त मिलंदा हुआ उन वक़्तनि जे हिसाब सां बि असांजी उम्मत नमाज़ पढ़ी न सघी पर हे 5 वक़्त खणी वञ पर पढ़ी 5 वक़्त बि न सघंदा अॼु उमिरि जो इहो हाल आहे जो हे 5 वक़्त नमाज़ जा पढ़ी नथा सघनि छो जो उन जो सवाबु 50 वक़्तनि जो आहे ऐं असांखे उहो तोहफ़े में मिलियो आहे महबूब असां ते करम नवाज़ी कई आहे ऐं क़यामत जे ॾींहुं बि इंशाअल्लाह हम उमेद आहे उन महबूब में असांजी उमेद आहे जेको असां उम्मतुनि जे लाइ महबूब अल्लाह जे दरबार में हथड़ा खणंदो ऐं असां उम्मत जी शफ़ा घुरंदो ऐं शफ़ा मिलंदी इंशाअल्लाह उमेद आहे त अल्लाह साईं इहे असांजा जेके गुनाह आहिनि सभु बख़्शींदो ऐं महबूब जा हथड़ा रब करीम वापसि कोन कंदो ऐं उहे इंशाअल्लाह उमेद आहे अल्लाह जी ज़ात क़बूल अता फरमाईंदी अल्लाह मलाइकतहु युसल्लून अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि वसल्लमू तस्लीमा सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम सदक़ रसूलुहुन नबियुल करीम नहनु मिनश शाहिदीन व शाकिरीन व माकिरीन वल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।